जम्मू कश्मीर ते हिमाचल दे कुछ हिस्सें गी छड्डियै साढ़ी डोगरी पाकिस्तान च बी बोली जंदी ऐ। दोस्तो, क्या तुसें एह् गल्ल पता ऐ कि दुनिया दा सब तों पुराना शैह्र वाराणसी मन्नेआ जंदा ऐ, जेह्ड़ा उत्तर प्रदेश च मौजूद ऐ? अज्ज दी यूनियन टेरिटरी जम्मू कश्मीर दे लास्ट मोनार्क हे महाराजा हरि सिंह होर। दोस्तो, क्या तुसें एह् गल्ल पता ऐ कि जेह्ड़ा वर्ल्ड फेमस बोर्ड गेम ऐ स्नेक एंड लैडर्स, जिसी अस सप्प सीढ़ी बी आखने आं, ओह् इंडिया च गै ओह्दा आविष्कार होआ? दोस्तो, रियासत जम्मू कश्मीर दे सब तों पैह्ले महाराज होए न महाराजा गुलाब सिंह होर। दोस्तो, अगर असें ASI, Archaeological Survey of India दी गल्ल मन्निए, तां बाणगढ़ फोर्ट जेह्ड़ा राजस्थान च ऐ, it is considered one of the most haunted places in India. दोस्तो, क्या तुस एह् जानदे ओ कि दुनिया दा सब तों उच्चा क्रिकेट स्टेडियम इंडिया च ऐ? हिमाचल प्रदेश च इक जगह ऐ चैल, जित्थै एह् स्टेडियम 1893 च बनाया गेआ हा। इ'यै नेह् होर इंटरेस्टिंग फैक्ट जानने ताईं साढ़े चैनल दी सब्सक्राइब करो।